नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अव्हांखे कंहिं ब्रेकिंग ॾींदा हलूं त खिपरो में हुकूमत जी ऐलान तारीख़ गुज़रण बावजूद कणक जी ख़रीदारी जा सेंटर न खुली सघिया आहिनि। खिपरो में कणक जी ख़रीदारी जे लाइ सेंटर न खुली सघिया आहिनि। आबादगार परेशान आहिनि। 3 ॾींहनि में 3 फूड इंस्पेक्टरनि जा आर्डर थिया आहिनि ऐं वरी कैंसिल बि थिया आहिनि। आर्डरनि में हाजी राजड़ मुक़ररु थियण बाद ॿिए ॾींहुं वरी मंज़ूर मंगसी ऐं 2 ॾींहं वरी मोकल हुजण जे करे ज़फर मंगसी नाले फूड इंस्पेक्टर जो आर्डर खिपरे लाइ थियो। खिपरो में 3 ॾींहनि दौरान 3 आर्डर थियण ते खिपरो जी सुञाण धुरियुनि पारां अफ़सोस जो इज़हार कयो वियो। सेंटर न खुलण जे करे पेडी मालिकान पंहिंजे मनमानी जा रेट मुक़ररु करे कणक ख़रीद करे ॿाहिरि मोकिलनि पिया, जंहिं जे करे अटे जो बहिरान पैदा थियण जो ख़दशो आहे। आबादगार सख़्त परेशान आहिनि। सस्तनि अघनि ते कणक विकिरो करण ते मजबूर आहे। हिननि इंतिज़ामिया सां मुतालबो कयो त खिपरो में कणक जा सेंटर खोलिया वञनि, जीअं असां आबादगारनि खे रिलीफ मिली सघे।